जिन अदाकाराउनि जूं शादियूं थी वेंदियूं आहिनि उहे अहिड़ियुनि अदाकाराउनि खे सलाह ॾींदियूं आहिनि जिन जी अॼु ताईं शादी नाहे थी सघी। अदाकारा सादिया इमाम पंहिंजी साथी फनकाराउनि खे मुनासिब वक़्त ते शादी करण जी सलाह ॾिए थी। हुन चयो आहे त जेकॾहिं केरु इहा सोच रखे थो त शादी बाद शोबिज़ में अहमियत घटिजी वेंदी त इहो ग़लति आहे। हिकु इंटरव्यू में सादिया इमाम चयो त शादी बाद हाणे मां महसूसु करे रही आहियां त मां सुठी ऐं वक़्तायती उमिरि में शादी कई ऐं ख़ुशगवार अज़दवाजी ज़िंदगी गुज़ारे रही आहियां। हुन चयो त मां शोबिज़ में कमु कंदड़ फनकाराउनि खे सलाह ॾींदसि त हू बिना कंहिं सबब जे शादीअ में देरि न कनि पर जल्द खां जल्द शादी करे नई ज़िंदगी शुरू कनि ऐं हू उन ज़िंदगीअ मां भरपूर लुत्फ़ अंदोज़ थियनि। संदसि चवणु हो त साहिबा, खुशबू, सना, जवेरिया, आयज़ा ख़ान समेत ॿियुनि सभिनी फनकाराउनि मुनासिब वक़्त में शादी करे पंहिंजा घर वसाया ऐं अॼु बि कामयाब अदाकाराऊं सम्झियूं वञनि थियूं। इन लाइ इहा सोच ग़लति आहे त शादी बाद शोबिज़ में अहमियत घटिजी वेंदी आहे। यादि रहे त पाकिस्तानी अदाकारा मीरा ऐं रेशम अॼु ताईं शादी नाहे कई। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk